डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बेटा? अबे कैसे बढ़िया? बढ़िया नहीं तो दोबारा थोड़े आतेंव तोर पास। अबे मेडिकल में दवाई ले हे, लिखे रहे तेन ला। अबे कैसे दवाई लिखे रहे? पर्ची में जो ऊपर में लिखे रहे, तो कोनो मेडिकल में मिलबेच नहीं करिस हे। हाँ, दिखा तो। ये ले ले। अबे साले, ओला मैं पेन चला के चेक करे रहेंव बे गधा। वाह, कसम एक से क्या? हाँ। काबर, का होगे? साले तोर पेन चलाय के चक्कर म 50 मेडिकल ले घूम के आ गेंव मैं हा। पहला मेडिकल वाला कहा दिसे, कल मंगा के दे दूहूं कहिके। अउ दूसरा मेडिकल वाला कहा दिसे, ये कंपनी बंद होगे, दूसरा कंपनी के दंव का कहिके। अउ साले तीसरा मेडिकल वाला कहा दिसे, एकर डिमांड बहुत होगे हे, ब्लैक म मिलही कहिके, एकर पैसा ज्यादा लगही कहा दिसे। साले चौथा मेडिकल वाला तो ज्यादा होशियार रहिसे। अरे बाप रे, कैसे? ओहा कहा दिसे, अरे तो कैंसर के दवाई हे। कैंसर कोन ला होगे कहिके? साले मोर तो फट के हाथ मार दे। साले तोर चक्कर म मरत मरत बाचेंव मैं। साले का बताओं? अरे, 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 अरे।